ये गाड़ी हर ना दू दिन से ले बंद हो गइस हे, अउ ओकर समस्या हे पानी। पानी में वो दिन खड़ा कर दे रहेन ना, त पानी शायद घुस गइस हे और वो प्लग में घुस गइस हे पानी। ओकर बर जो है ना, चलत नहीं है गाड़ी ह। और ओकर सॉल्यूशन बर जो है, गाड़ी के सॉल्यूशन बर अब पानी गिरथे, त एकर बर जो है छइहां रखे के जगह नहीं है, है ना? त ओकर बर ना एक ठी चीज लेके आए हैं। संगवारी हो, देखे होइहा आप मन कि जो है, जब भी हमन ये गाड़ी में निकलथन, पूरा रोला के साथ निकलथन। और आज जोड़े जो है, दो दिन हो गइस हे हर ना चलत नहीं है, और एकर कारण रहिस वो जो है, वो पानी में दो दिन ले, अभी जो पहली पानी के अच्छा तगड़ा पानी जो गिरे हे, ओकरे कारण जो है ना, यह भीगे है रात में, है ना, ओकरे कारण जो है गाड़ी ह बंद हो गइस हे। और ओकर सॉल्यूशन बर एक चीज मंगाए हूँ, दिखाहाँ आप मन ला। और अमेजोन से मंगाए हन, और अभी जो सीजन होथे बरसात के, तेकर बर बहुत जरूरी है, और गाड़ी मन के सुरक्षा बर। और का हो सकत हे, बताहाँ तुमन ला, पहले देखा, है ना। ये हर जो है अमेजोन ले मंगाए हूँ, जस्ट अभी आए हैं। और का होही, आप मन ला बतावत हूँ, अमेजोन के पैकिंग खोलत हूँ। ये एकर बर जो है वाटर प्रूफ का लेके आए हैं, कवर, गाड़ी के कवर रही है, अच्छा ब्रांड के। और एकर पहले भी मैं मंगाए रहे, ओहर रही जीमो के, एहर है टीवीएस के, है ना। ये एकर मुड़ी कोना है, दिखत पता नहीं चला। कोना है मुड़ी? बढ़िया दिखत हे कि नहीं? सबंग में दिखाओ ना। देखा गजब के सबंग में दिखत हे। त संगवारी, एहर जो है पानी के रक्षा, पानी से रक्षा करही गाड़ी ला। ठीक, तो संगवारी, एहर तो काफी अच्छा लगिस मोला। और एहर जो है पूरा, एमे जो है ना पानी बिल्कुल भी नहीं बूंदथे। क्वालिटी भी अच्छा लगत हे, एकर डिजाइन भी अच्छा है, है ना। और एकर रेट पड़े रहिस 499, मतलब 500 के है। और 6 दिन में ऑर्डर हो गए रहिस और काफी अच्छा है। देखत हन अब जो है पानी के दिन है और गाड़ी ले तो सुरक्षा रखे बर लागही। और ये गाड़ी ह बिगड़ गए हे, ओला अभी बनवाना पड़त हे, त कल जो है बन जाही, बन के तैयार हो जाही, परसों ले फिर चलाबो कर देबो, है ना। तो ई ला खरीदे हन संगवारी हो गाड़ी बर, है ना। तो चला रखथन।